सुपरस्टार थे हाय गो आज तांकर मृत्यु मध्य हो जाइए हाँ आमर टिटलागढ़ से बासिंदा भुवनेश्वर जी करी किड़े बड़ कला अर्चना करथिले आ तांकर देहांत है हाँ जदि भूलिबार थिला भल पाउथिलु कहीं जदि भांगिबार थिला मन नेउथिलु कहीं और तो सही पाई मो मन झुरे देख केमिति तू भी कांदी बुलो सेमिति तू भी कांदी बुलो सेमिति श्री हरि जदि भूलिबार थिला भल पाउथिलु काहीं जदि भांगिबार थिला मन नेउथिलु काहीं तो बिना मो दिन राति कटे जेमिति तू भी कांदी बुलो सेमिति तू भी कांदी बुलो सेमिति लक्ष्य देव मोर ध्यान मंडली हाँ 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 तुम चिठी पढ़ी देवा दर्शक बंधु नमस्कार शुभ सकाल जय माँ समले जय जगन्नाथ तार आपण मैंने केन्ता अछन कमेंट माध्यम जनाबे आम समस्ते भल अच्छु आमर दा अछन दीपक कहरे यार अरे क्या कहमिता नहीं कहना मैं इति कह अरे जेन बंधु मैंने भी माँ व्यंजन दननी के भल पैसन पसंद करसन से बंधु मान के रिक्वेस्ट की दया कर आमर चैनल के सब्सक्राइब कर दी जहाँफल कि आपण मान लगी प्रत्येक दिन आम अपडेट देमा केन गाँव में थेनु केन गाँव केन गाँ जावा केन गाँव में प्रोग्रामटा हवा सब आपण मैंने यूट्यूब माध्यम देखिपारे जानीपारे और गत काली आमर प्रोग्राम थिला टूपा उड़ार जेनटा भी पजिता उपलक्षे आमके माँ मैंने डाकी मस्त प्रोग्राम कलु बहुत बढ़िया है प्रोग्राम सकाल तक डोन कनु मोच कनु मस्तूक कनु आरो आज आम जिमा टिटलागढ़ पाखे बांदुपला जेन बंधु मैंने भी व्यंजन दनमित भल पेसन पसंद करसन से बंधु मान के रिक्वेस्ट की समस्ते आसन टिटलागढ़ एरिया जिते भी दर्शक बंधु आछन बांदुपला गाँ के हेन माँ व्यंजन दन नृत्य हवा मोज करमु मस्ती करमु सकाल तक दौड़ करमु और गोटे कथा नहीं बोलबे ठंडा तो बर्तमान लगे टिके कमी से तथापि ठंडारू आपण मैंने केन्ता कर रक्षा पाइबे केन्ता करले आपण मैंने सकाल तक दौड़ देखी पारबे से ही पासे प्रिपेयर होकर आसीथिबे साल चादर कमल जहाँ भी धरिक आसबे और समस्ते आसन टिटलागढ़ पाखर बांदुपला हेन माँ व्यंजन दन नृत्य हवा रोचु फ्रेंड्स जय माँ समलई जय जगन्नाथ श्री हरि हरि बोले पार्थ कर्मे नाही जार सुवर्ण भूमि थिले भी कंदे नाही बोले जेनटा लगाए छे हटा पड़ू छे और झपड़िया टाक दे आ मागो सब जंगल ने चंदन गछ ने पुआर सब मेहनत ने समान बुझी तुम्हें डर आगे जाले कि अछो तुमे होता पड़ू अछु हमें भूलती ले क्षमा करबो आगे राइट ले प्यार करबो प्यार करबा लागे दंड केने जन्म हैला भालुंगरी नहीं थिबा दंडर केतेटा पद अछि से कथा कहबो दंड एटा तार मूल पद के सेटा कहबो आर हमर लाल साहिले लेखले हमर ग्राम बड़ बड़ बड़रार की बड़ भट्टार की केटा बड़ उड़ा बड़ उड़ा सान उड़ाने से बड़ उड़ा
କାଣା ବଡରା ନାମ ଶ୍ରୀ ଚକ୍ରଧର ଚକ୍ର ପୂଜାରୀ ହଁ ଠିକ ଲାଗେ ହେନ୍ତା ତଲନ ପଡସି କିନି ଲୋକ ଉପରନ ପଡସ ମୁଁ ତଲନ ପଡସି ଉପରନ ପଡବ ତଳନୁ କାଣା ପଡବ ଉପରନ ପଡସ ମୁଁ ତଲନ ଗ୍ରାମ ବଡରାର ନାମ ଚକ୍ରଧର ପୂଜାରୀ ଇବାନ ମୁଁ ପଡୁଛେ ଇବାନ ଏମି এক নম্বর নে লেখলে পূর্ব দিগরে বহে পবন পিতা নাহি পুত্র হেলা জন্ম কেউ দিনরে সূর্য পশ্চিম দিগরে উদয় হইছিলা পূর্ব দিগরে বহে পবন পিতা নাহি পুত্র হেলা জন্ম বিন বাপনে তো কেতে নি কেতে পিলা ছুয়া হইছন গোটে লোকর না ধর্মিছে বিন বাপর পুଅ ଦେଖ ଭାଗୀରଥୀ ଜନ୍ମ ହେଲେ ବିନା ବାପର ପୁଅ বিনা বাপ গণেশ জন্ম হেলে বিনা বাপ আর କିତିନି କେତେ ଲୋକ ଅଛନ୍ତି ଜରାସନ୍ଧ ବି ବିନା ବାପର বিনা বাপরে জন্ম কেউ দিগরে সূর্য পশ্চিম দিগরে উদয় হইছিলা ইটা তো মহা মুশকিল মোর বাপ দাদি জানু দেখুছা যে পূর্ব দিগরে সূর্য উইব পশ্চিমরে অস্ত হব মাত্র আজ্ঞা এটা কেতা দেখি কেউ দিনর সূর্য আচ্ছা ଏ ଦଣ୍ଡର କଥା ତମେ କହିଦିଅ আজ্ঞা দণ্ড জন্ম হেলা আজ্ঞা এটা সোনপুর জেলারে ସୋନପୁର ଜିଲ୍ଲା দণ্ড কেতেটা পদ আছে 72 পদ আছে তার মূল পদ জয় লড়িল ক্ষণ মুরারি জয় জয় বেণু বাদনকারী জয় শ্রীকৃষ্ণ জয় দামোদর জয় ঘনশ্যাম রাধিকা বর তুম পাদে রহুচিত নিশ্চিন্তরে রহু এই আজ্ঞা হেউ দীনবন্ধু পারি করিব গোবিন্দ তমর হাস্যর সকেলি অনুগ্রহ কর শ্রী বনমালী দেবকী গর্ভে জন্মি বনমালী যে বসুদেব মনে ভালি তম্বা খপরারে বসুদেব শিরে বসুদেব গোপ মধু পুর মিলি ধরি সংকালী এটা পহলা পদ ହେଲା ଲାଷ୍ଟ ପଦ କହିଦିଅ লাস্ট পদ সুজনে ଯଶୋଦା যশোদা কৃষ্ণଙ୍କୁ কোলে বসাই মুখে চুম্ব দেই ক্ষীর কুয়াই যে কহে বৈদ্যনাথহীন ବୈଦ୍ୟନାଥହୀନ ଦଣ୍ଡ ଲେଖିଥିଲେ ସର୍ବପ୍ରଥମ কহে ଆମର বৈদ্যনাথহীন রাই দামোদর ଯୋଡ଼ି ବେଲି କର ସୁଜନେ ଯୁଗଳ ହେଲା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପହଲା ପଦ ଶେଷ ପଦ ମଝିର ପଦ କେତେ ନି କେତେ ଅଛି নাট ভিতরে নিয়ারা হেলা দো বৈদ্যনাথ লেখলে বিরাট হেলা মাই বলিয়ার সিংহ লেখলে ତତେ ଲାଜ ନି ଲାଗେ ରେ ହଁ ତାପରେ লক্ষ্মী সঙ্গ ପିଲା କଥା ବି ନି କହି ପାରୁଛି লক্ষ্মী সঙ্গ মাগুনি লেখলে আর ହେଟା ଦକ୍ଷିଣ ଦିଗରୁ ବହେ ପବନ ପିତା ନାହିଁ ପୁତ୍ର ହେଲା ଜନ୍ମ ପିତା ନଥିଲା আর তলটা আগে ছাড়ি দিছ କାଣା ଯେଉଁ ଦିନ ପୁତ୍ର ଜନ୍ମ ହେଲା ମା ବୁଢୀ ତାର ଘରେ ନଥିଲା ତୁମେ ଗୋଟେ ଅଲଛଟିଆ କଥା ନାହିଁ ହେବ ହଁ ପିତା ନାହିଁ ପୁତ୍ର ତ ହେଲା ଜନ୍ମ ତ ହେଲା ନା ଯେନ୍ ଦିନ ପିଲା ଜନ୍ମ ହେଲା ଯେ ତାର ମା ଘରେ ନେଇଥି ତାର ମା ଘରେ ଆଉ ନଥିଲା ଘରେ ନେଇଥିଲା ସମୟ କେନ୍ତା করে ଜନ୍ମ ହେଲା ହେଟା ତ ମୁଇ একটা দিছে কিনি বলে আজ্ঞা মূল দেলে কন্তর গোটে মুই জানতা করবি দেছি ଶୁଣ ହେ ସୁଜନେ ଦେଇ କରି ମନ ଏ ତ ପୁରାଣର ଜ୍ଞାନ ଇ ରାମାୟଣ କଥା କର ହେ ଶ୍ରବଣ ରାମାୟଣ କଥା କର ହେ ଶ୍ରବଣ ଶୁଣୁଥିବେ ସଭା ଜନ ବୁଝାଇ କହୁଛି ତତେ ଶୁଣ ରେ ମୋର ବୁଝାଇ କହୁଛି ତତେ ଶୁଣ ରେ ମୋର